आज मैं थारे लिए लाई हूँ बहुत ही शानदार शानदार वर्क की चुनड़ी, चालका, पीला पोमचा, कुछ भी कड़वा सको थे। ब्याह शादी को सीजन चल रहा है। अब एक को एक बढ़ के लेटेस्ट जाल आ रहा है, तो जो भी थे निकलवाना चाहो, वो ही मैं तैयार कर सकूँ। आज मैं एक थारे लिए यो ओढ़नो लेके आई हूँ। यो देखो, कितो सुंदर ओढ़नो है। इम जो ये बूटा बने पड़े बनेड़ा ही, आ बूटा की सफाई देखो, कितनी कितनी साफ सफाई हो। मेरे ओढ़ना के वर्क जो है, इक अंदर एक खासियत है कि मैं सेंटर बेलू बूटो एक भी ऊंचे नीचे कौन करूँ। बहुत ही मतलब शानदार डिजाइन निकालूं। मतलब बात यह आ कि यार, जो पट्टी है, इसके ऊपर थे 2 इंच को गैप रखो। बाकी जहाँ कोई कई ओढ़ना मापा देखा कि 4 इंच को नहीं। गैप रहे, 6 इंच को रहे। नहीं, थे आधी इंच को गोटो भी लगा सको ही के ऊपर। अच्छा, या खासियत है थारी कढ़ाई की। या। चलो, तो अगली डिजाइन और दिखा दो। या रंगीन फूल पत्ती है। एक अंदर अगर थे धागो चेंज करवाओ तो चेंज भी कर दिया, दूसरे धागे में भी निकाल दिया। बिल्कुल बिल्कुल फिर देखो, यो देखो, यो खरबूजो जाल है। यो कितो शानदार है, कितनी सफाई है इसके अंदर। बहुत ही शानदार वर्क करेड़ो है। पूरो भरेड़ो ओढ़नो है यो पूरो, मतलब कठियों भी नहीं है। और की सो मेन खासियत है भाई यह कि सफाई अब बहुत ही शानदार दी गई है। फिर यो देखो, एक थारे लिए यो ओढ़नो करके लेके आई हूँ। यो देखो, कितो सुंदर ओढ़नो है। इका बूटा कढ़ाई देखो, कितनी सुंदर है इसके अंदर। इके भी देखो, यो जो वर्क है, वो पूरो एकदम सेंटर में आओगो, कोई भी ऊंचो नीचो को नहीं आओगो बिल्कुल भी। कहीं जहाँ कहीं कढ़ाई करे ही एक बूंटो नीचे रह जाए, एक ऊपर रह जाए। यो देखो, मेरी कढ़ाई को एकदम पूरो सही आओगो। फिर ये देखो, यो एक जो राधा कृष्ण को है। यो देखो, यो चांद बने हुआ होगा, इसके अंदर राधा कृष्ण की फोटो बनाई है। यह देखो, मेरे ओढ़ना के अंदर, हर ओढ़ने के अंदर यो छिड़को आओगो साथ में। ये सुरक्षित तो है ही है, लेकिन इसके साथ में यो छिड़को भी करके दूं सबने। ये मोर दो तरह का निकाला हाँ पा, एक सीक्वेंस में निकाला हाँ, यो मल्टी में। थान सीक्वेंस आलो भी दिखासी हूँ। अब यो देखो थे, यो सीक्वेंस को वर्क है मोर को। यो देखो, यो सीक्वेंस को काम है, मोर को है। अब थे ये देखो, कढ़ाई में सफाई देखो, कितनी सफाई है। थे जिस और थे जो थारक नु लेके आओगा कढ़ाई, बा भी निकालूंगा। अब क्या है कि शादी ब्याह को सीजन है, खूब सारी कढ़ाई आ रही है, एक एक बढ़ के कढ़ाई आ रही है, एक एक बढ़ के। और साथ में ऑनलाइन की सुविधा भी थाने बिल्कुल दी जाएगी। हाँ, बिल्कुल दी जाएगी। जो थे ऑनलाइन की एड्रेस सुविधा। बताओगा, बी पर थाने ये ऑनलाइन पहुंचा देंगा। बी को चार्ज है वो अलग रहेगा। अलग लगेगा। ये देखो, यो एक मटका मोर है। यो देखो, यो एक मटका मोर है। कई जाल निकाले हैं जिके अंदर धागा अठिन लटकता रह जाए, अठिन रह जाए, अठिन रह जाए। इसके अंदर एक भी धागो नहीं मिलेगा, एकदम सफाई मिलेगी। बहुत शानदार वर्क है। ये नीचे आके मोटा मोती लगाए डाई। ये देखो, ये देखो, ये तेजल आ तो बहुत दिनों चल रही है डिजाइन और वही चल रही है बराबर कंटिन्यू। बी के बाद में एक यो है। ये देखो, एक अंदर फिरोजी रंग का बूटा बनेड़ा ही और यो बॉर्डर है पत्तियां को सो दो, मतलब दो पत्ती नामो सीक्वेंस को काम है के अंदर बारीकड़ी तारियां को। यो भी देखो, एकदम सही है की भी। फिर एक यह डिजाइन देखो। या कैरी सीक्वेंस की है, जरी को काम है एक अंदर। ये देखो, कितनी सफाई है एक अंदर। अब जो कई कह रहे हैं कि मैं हर डिजाइन ये 1000 रुपया में दे दिया हाँ, लेकिन बिकी और मारी डी की डिजाइन की सफाई देखो। फिर मैं यो वर के। पोत में भी निकलवा के दूँ। जो आपा सूती ओढ़ना में निकलावा ने, यो ही वर्क पोत की चुनड़िया में भी निकाल के दूँ। ये देखो, यो पोत के अंदर है, पोत के अंदर और भी सुंदर आवे। आके अंदर बूटा थे, चाहे 28 कढ़वा लो, 25 कढ़वा लो, 18 कढ़वा लो, जितना थारी इच्छा हो बिता ही बूटा निकाल दूँ। ये देखो, यो भी पोत के अंदर है। यह देखो, और फिर एक पोत के अंदर और नई डिजाइन है। यह देखो, यह देखो, यह कितनी सुंदर डिजाइन है। एक आगे ओजरिए को चाल को है ना, जो आप पोत वालो चाल को लेके आओ, वो भी फैल है। कितनी प्यारी डिजाइन है। ये देखो, सफाई देखो कितनी है के अंदर। मारी दुकान पर हर ओढ़नो साफ सुथरो एकदम सुंदर मिलेगो। यहाँ को नहीं मिलेगो जी का अठिन धागा लटके, अठिन धागा लटके। की स्टार्टिंग प्राइस कितना स्टार्ट होकर कितना रुपया तानी की कढ़ाई थे कर की देखो? मेरे के नीचे नीचे 1000 रुपया वर्क स्टार्ट हुआ है। और कड़े तानी? और फिर जय वर्क पर काम है, जिसो थे निकलवा होगा विषय दाम ही जो आगे 1500-1600 रुपया तक की रेट। 1500-1600 रुपया तानी, 1000 रुपया स्टार्ट होगी। हाँ, 1000 रुपया स्टार्ट। हाँ, तो ये था ना कुछ एक और नहीं वह दिखाया जो ट्रेंडिंग में चल रही डिजाइन, वह डिजाइन थाने दिखाई। तो थाने डिजाइन किसी की लगी कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतायो। और जो भी डिजाइन थाने पसंद आवा है अभी कोई स्क्रीनशॉट लेके नीचे जो नंबर चल रहे हैं वहाँ के ऊपर व्हाट्सअप कर दियो, तो वह थाने रेट भी बता दूंगा। और दुकान को एड्रेस है वो मैं थाने बता दिया। हाँ, दुकान है अपनी मंडाव मोड़ पर, करिश्मा बुटीक का नाम हूँ। डॉक्टर वाली जो गली है भी वहीं चलांगा तो मंडाव मोड़ हूँ 100 मीटर की दूरी पर है। और लेफ्ट साइड में थानिया दुकान है, करिश्मा बुटीक का नाम हूँ, दिख जाएगी, बड्डो सारो बोर्ड लागेड़ो है करिश्मा बुटीक को। और ऑनलाइन क्या कन सुविधा है तो ऑनलाइन भी है ऑर्डर पहुँचावी ही, तो नीचे जो नंबर यहाँ पर थे संपर्क कर सको। वीडियो थान किसोक लाग्यो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतायो। मिला कोई नेक्स्ट वीडियो में, तब तक राम राम।